संगत अस्सलाम वालेकुम याली मदद। अज वडी 12 रबीउल अव्वल अज महबूब मुस्तफ़ा पाक जे हुज़ूर में आयूं। सरदार जा करम आहिनि, सरदार साम्हूं आहे। सुहिणा साईं अज 12 रबीउल अव्वल आहे। मदीने शरीफ़ में हिकु राति अॻु में थींदी आहे 12 शरीफ़। सुभान अल्लाह जो रंग आहे। मौला करम नवाज़ी कई आहे। पाण अॼु हे सॼी मखलूक ख़ुशि आहे। सभु मीलाद था करनि, सभु असलात वसलाम अलैहि या रसूल अल्लाह था पढ़नि पिया। हे जेकी मीलाद आहे, हे जेकी मखलूक आहे खुटण जी नाहे। अखि खुटी वेंदी, मखलूक नथी खुटे। जीअं हे माण्हू आहिनि, अंगण पाक जेको आहे कंहिं कनि सवन जरेबनि में आहे, सवन एकड़नि में आहे। ही खुटण जो नाहे। ही मां ओलहे पासे खां बीठो आहियां, महबूबनि जे ओलहे उत्तर ओलह जी कुंड ते, ॾखिण ओलह जी कुंड ते मां बीठो आहियां। संगत हितां ॾखिण तरफ़ काबतुल्लाह शरीफ़ आहे, ॾखिण तरफ़ महबूब करीम सरदार उत्तर तरफ़ आहिनि। ऐं हिते माण्हू सिज उभरंदे ॾे पेर, सिज लहंदे ॾे पेर करे सुम्हंदा आहिनि, पर महबूब करीम अलैहिस्सलातु वसलाम पाक सरदारनि ॾे हिते ॾखिण पेर बि न कंदा आहिनि माण्हू, ऐं ओभर पेर बि न कंदा आहिनि। महबूबनि करीमनि ॾे सरदारनि ॾे न कंदा आहिनि अदब खां। हे मुंहिंजो महबूब मुस्तफ़ा पाक, जंहिंजे सदके महिरबानी थी असां हिन गुनाहगार ते। मुंहिंजा मौला शहनशाह जन बि सुवाल कया आहिनि, उन्हनि जा सुवाल पंहिंजी बारगाह में क़बूल कजांइ। वॾी 12 शरीफ़ आहे, साल में हिकु दफ़ो थींदी आहे। मुंहिंजा मौला उन 12 शरीफ़ महबूब करीम जी आमद जो सदको थी सुवालनि जा सुवाल पूरा कर। जन मूंखे चयो आहे उहे बि ख़ुशूसन ख़ासि जंहिं ख़र्च करे ऐं मूंखे मोकिलियो आहे, सरदार हाजी ख़ान महर साहब ॾैरकी वारो सखी जो महर। मदीने वारा सरदार पंहिंजी बारगाह में दरवेश जी हाज़िरी मक़बूल कर ऐं बचड़नि सूधो आबाद हुजे। शल सरदार अव्हां जी छांव में हुजे सदाई। असलात वसलाम अलैक या रसूल अल्लाह, असलात वसलाम अलैक या हबीब अल्लाह। वरी बि मुंहिंजी मदद करण वारनि में मां उन्हनि खे यादि कयां। मुंहिंजो महबूब शहनशाह ॿुधे ॾिसे पसे थो। मुंहिंजा महबूब शहनशाह भाऊ नसरुल्लाह खोसो साहब, उस्ताद साहिब ॾिनो चाचड़, उस्ताद अब्दुल सत्तार रोगाई, मदीने वारा सरदार इहे परतल थी अव्हां जी बारगाह में। सरकार निगाह करम फरमायो। ही मीलाद शरीफ़ आहे, मीलाद मदीने वारे सरदार जो आहे। हे माण्हू खारकूं विराइनि था पिया, असां बि वंड खाऊं था पिया। हे ॾिसो खारकूं, हे दरवेश खारकूं वठनि था। असलात वसलाम अलैक या रसूल अल्लाह। सिंधी, पाकिस्तानी, सिंधी, इराकी। सुभान अल्लाह, असलात वसलाम अलैक या रसूल सोना ही आज़ान ॿुधो, मदीने वारे सरदार जे हुज़ूर जी आज़ान ॿुधो। सरदार पाक जे रोज़े मुबारक जूं नीला ॾिसो, ज़ियारतूं वठो। मां कुतड़े जो सरदार मौला महबूब शहनशाह, मुंहिंजो सरदार शहनशाह हादी, मुंहिंजो करीम महबूब, मुंहिंजो करीम मौला। ये वॾी 12 शरीफ़ आहे, 12 रबीउल अव्वल आहे। बिस्मिल्लाह, असलात वसलाम अलैक या रसूल अल्लाह, असलात वसलाम अलैक या हबीब अल्लाह, असलात वसलाम अलैक या रसूल अल्लाह, असलात वसलाम अलैक या हबीब अल्लाह। आमीन। सलात वसलाम अलैक या रसूल अल्लाह।
सलाम अलैका या हबीब सलात व सलाम अलैका या रसूल मंगल के दिन निकलते हैं सलात व सलाम अलैका या हबीब सलात व सलाम अलैका या रसूल सलात व सलाम अलैका या रसूल आज सुबह 2 दिन में बैठा आज भी है सवाब भी है सुबह शाम तक थे मंगल की सुबह 11 घंटे में निकलती है सलात व सलाम अलैका या हबीब या मुझा सरदार सलात व सलाम अलैका या रसूल अल्लाह सलात व सलाम अलैका या रसूल अल्लाह सलात व सलाम या रसूल अल्लाह सलात व सलाम अलैका या हबीब अल्लाह सलात व सलाम अलैका या रसूल अल्लाह सलात व सलाम अलैका या हबीब मुझा सुना आमीन ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वालैहि वसल्लम बिस्मिल्लाह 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 अस्सलात व सलाम अलैका या रसूल अल्लाह मुझा सुना सभई संगत आमीन चओ जो हुजूर सरदार ते सलवात मुबारक पढ़ो जो अॼु 12 रबीउल अव्वल वॾी राति आहे महबूबनि करीमनि जी आमद जी राति आहे आमद जी राति जे सदके सभई मुश्किलूं दूर थी वेंदियूं सरदार महबूब ख़ुदा आहे वो आम ना है बाबा सरदार मालिक मौला है शहंशाह अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदना मुहम्मद व अला आलि सय्यदना मुहम्मद व बारिक वसल्लम।